उजाला यादव ऑफिशियली हमारे चैनल बा वही पर हम गौले बानी कि कोनो मेहरारू बेचारी दिन के खटनी कैले बा और रात भर मास्टर साहब बसियौरा कैले बा। सुबेर हो तो बेचारी का कमर काम ना करत बा, इतना थक गई बा। तब मेहरारू को हाथ बाकी दिनों का खटनी रतियों का खटनी खटले रहा। सुना मास्टर का सुना हमार बात, या तो हम कटियवे करो या तो घरवे का खटनी देखो। घर में सास हई ननद हई देवर हम जेठान बड़ी, सबके खाली एक ठरिया खाए के चाहिए, कटनी हमसे करे बा तब कहत बा।